नमस्कार मेरे प्यारे खंड मिट्ठे दोस्तो, में अज्ज बड़ा चिरा बाद हाजर होया तुं'दे सारें अग्गें इक निक्की जेही गप्प लेइयै। ते मेद करां तुसेंगी गप्प जरूर शैल लग्गग ते इसी ध्यान कन्नै सुनेओ, बड़ी मज़ेदार गप्प जे। ते गप्प एह् ऐ कि इक बेचारा मुड़ा हा, बड़ा सिद्धा सादा मेरे आंगर, ते ओह् बेचारा बड़ा गै इक शरीफ टाइप मुड़ा हा। ते ओह् स्कूल पढ़दा हा ते ओह्दी स्कूल दे जिन्ने बी, मतलब, ओह्दी क्लास दे जिन्ने बी बच्चे हे, सब उसी नोला नोला आखदे हे ते उसी नोला आखियै सतांदे हे। बेचारा बड़ा परेशान होई दा हा। ते ओह्दी जेह्ड़ी मैडम ही, ओह् बी बड़ी परेशान होई दी ओह्दे कोला। ते उ'न्नै इक दिन नोले गी आखेआ, उ'न्नै आखेआ, "नोले, तूं कल अपने प्यो गी स्कूल लेई आयां बलाइयै, में ओह्दे कन्नै कोई गल्ल करनी ऐ।" नोला बेचारा घर चली गेआ, उ'न्नै दूए दिन अपने प्यो गी लेई आंदा बलाइयै। जेल्लै प्यो मैडम कन्नै मिलन गेआ ते मैडम आखन लगी, "में कोई अपनी 25 साल दी नौकरी बिच ना नेहा नोला मुड़ा निं दिक्खेआ। एह् जिंदगी बिच कक्ख निं करी सकदा, ना एह् अग्गें बधी सकदा, इसी तुस इत्थुआं लेई जाओ, एह् इस स्कूल च पढ़ने काबल निं ऐ।" ते ओह्दा जेह्ड़ा प्यो बेचारा नोले दा, बड़ा एह् गल्ल सुनियै बड़ा दुखी परेशान होएआ। ते उ'न्नै आखेआ, "बच्चे बास्तै गै सब किश करना पौंदा, ते हून एह् में केह् करां, इ'नेंगी कुत्थै लेइयै जां इसी बेचारे गी?" ते उ'न्नै केह् कीता, अपनी जगह जमीन जेह्ड़ी बाड़ी बेचियै ते बेचारा कुतै शैह्र चली गेआ। अच्छा, एह् गल्ल होए दे कोई 20 साल होई गे। 20 साल बाद जेह्ड़ी ओह् बेचारी मैडम ही, उसी कोई हार्ट दी प्राब्लम होई। हार्ट दी प्राब्लम होई ते उसी कुसै ने सनाया कि भाई शैह्र चली जा, उत्थै इक डाक्टर ऐ बड़ा तगड़ा, ते ओह् हार्ट दा जेह्ड़ा स्पैशलिस्ट डाक्टर ऐ, ओह् बड़ा स्हेई डाक्टर ऐ ओह्, ते ओह्दे कोल जाओ, ओह्दे कोल तुस लाज कराओ, ऑपरेशन कराओ, तुस ठीक होई जाना। ते मैडम बेचारी चली जंदी उत्थै अस्पताल, अस्पताल जंदी उस शैह्र च, उस डाक्टर कोला ऑपरेशन बगैरा करांदी, ऑपरेशन सक्सैसफुल रैंह्दा। ते ओह्दे बाद जेल्लै मैडम गी थोह्ड़ी होश आने आह्ली होंदी, मैडम जि'यां अक्खां खोह्लदी, अक्खां खोह्लदी ते दिखदी अपने सामनै खड़ोते दे इ'यां नौजवान मुड़ा चिट्टा कोट पाइयै, उसी दिक्खियै ओह् हसदी, हस्सियै ओह्दा शुक्रिया अदा गै लगी करन, इन्ने गी मैडम दा रंग जेह्ड़ा नीला फिरन लगी पौंदा। अचानक रंग ओह्दा मैडम दा नीला फिरन लगी पौंदा, मैडम गी पता निं केह् होंदा ते मैडम उत्थै मरी, मैडम मरी। मैडम मरी जंदी, जिन्ने चिर डाक्टरें गी समझ आंदी, जिन्ने चिर डाक्टर समझदे ही आखर गल्ल केह् होई, इकदम मतलब केह् होई गेआ, हून ते मैडम चंगी भली ही। जेल्लै उ'नें पिच्छें मुड़ियै दिक्खेआ, पिच्छें खड़ोते दा नोला। ते नोला उस्सै अस्पताल बिच सफाई कर्मचारी हा। उ'न्नै केह् कीते दा हा, उ'न्नै वैंटीलेटर दा सुच्च कड्ढियै ते मोबाइल दा चार्जर लाए दा। ते दोस्तो, जे हून तुस सोचा दे भाई जे ओह् डाक्टर नोला हा, ते एह्दा मतलब तुस जेह्ड़ी साउथ दी फिल्मां बड़ी जैदा दिखदे ओ, ते एह् चीजां दिक्खना घट्ट करो। हर कोई डाक्टर निं बनी सकदा, नोले जेह्ड़े होंदे, नोले गै रौंह्दे।